मिसा बाखं च्वमिपिं मध्ये जलेश्वरी श्रेष्ठ नं बय्बय् जूम्ह बाखं च्वमि खः। विक्रम सम्वत 2003 सालय् वतु त्वाः येँ बूम्ह जलेश्वरी श्रेष्ठया लाभाका बापहरू, परीको घर, मौन विद्रोह, मेहनती गौरी, तिसाको जन्मदिन, सुनपरी नांगु बाखं व उपन्यास पिहां वये धुंकूगु दु। थौं तक नेपाल भाषाय् बाखं सफू पिहां मवःनिसां नेपाली भाषाया बाखं नेपाल भाषां अनुवाद जुयाः पिहां वयाच्वंगु दु। ब्वनेत्यनागु वय्कःया हाथ्या नांगु बाखं वय्कःया लाभाका बापहरू बाखं सफुतिं भाय् हिलातःगु खः। थ्व बाखंया भाय् हिलातःम्ह ध्रुव मधिकर्मी खः। थ्व नेपाल भाषाया नलिलय् पति पिहां वयाच्वंगु बाखं खः। न्यनादिसँ बाखं हाथ्या। 95 दँ थ्यंम्ह राममानं काय् चन्द्रमान व भौ सन्तमाया न्ह्यःने तयाः रञ्जनयात ह्यय्काच्वन। राममानं धाल, सु बाबु, छं जहानया प्वाथय् मदइगु जुसेंलि छं मेम्ह ब्याहा या। वंश न्ह्याकीम्ह सन्तान नं ला माल। जिपिं ला थौं खः ला कन्हय् खः ला जुइ धुंकल। छं मचाय् ख्वाः मस्वय्कं जिमि सासः चबुइ थें मच्वं। छुइया ख्वाः छकः स्वये खन धाःसा याउँक स्वर्गय् बाय् लाइ। छं अबुया नं न्ह्यदुम्हय्सिपाखें खुम्ह म्ह्याय् बुइ धुंकाः मेम्ह हःगु खः। ब्याहा यानाहःगु दच्छि लिपा हे छ बुल। छ दच्छि दुबलय् छिमि मां आकाझाकां मन्त। खः बाबु, आः छं नं मेम्ह ब्याहा यायेमाः। वइ बौ व तःधिम्ह मांनं बः बियाः धाल। रञ्जनं मछिं थें च्वंकाः धाल, थ्याक्क मचा छम्ह हःसा जि हे जिल नि। जिं काय् धकाः नाले वं झीगु वंश थामय् जुइ, छिकपिनि मन नं च्वनी। निदुयात त्वःताः जिं मेम्ह नाप ब्याहा याये मखु। रञ्जनया खँ न्यनाः वया अजा राममानं धाल, अथे खःसा जि अनसन च्वनाः सिनावने। छुइया ख्वाः स्वयेत राममानं थथे हाथ्या ब्यूगु खनाः मयय्क मयय्कं वं हाकनं ब्याहा यायेत छ्यं क्वछुके माल। रञ्जनया हाकनं इहिपाः जुइगु जुइवं निदुयात तसकं घाः लात। निदु थः मां निर्मलायाथाय् वन। मांयाथाय् वनाः ताबेत नुगः मछिंकाः ख्वयाच्वन। थः म्ह्याय्या भाःत मेपिं नाप ह्वनीगु खँ न्यनाः वइ मांया नं नुगः मछिन। निदुयात थः भाःत मेपिं नाप इनाः काये मयः। रञ्जन नाप बायाः व घौछि नं च्वने फइ मखु। दक्व दयाः नं वयात छुं मदु थें पोकतां ताल। व ब्वनातःम्ह, बांलाःम्ह, सःस्यूम्ह, थूम्ह मिसा खः। छम्ह मिसायात निसन्तान जुयाः म्वानाच्वनीगु स्वयाः सिनावनीगु भिं। रञ्जनयात नं मेपिं नाप हाकनं इहिपाः यायेगु खँय् भतिचा हे लसता मदु। मस्त मदुगु दुःख स्वयाः नं निदुयात घाः लाःगु खँय् वइ चित्त सू मदयाच्वन। तर छु याये, व लाचार। थः मां अबु अले अजाया इच्छा प्वंके माःगु वइ कर्तव्य नं जुल। छुइया ख्वाः मस्वःसें सित धाःसा सरासर नरकय् लाइ धकाः पुलांपिन्सं धयावंगु खँय् पत्याः याइपिं मां अबुया इच्छा प्वंकेत वं ज्यू धाये हे माल। म्ह्याय्या दुःखया खँ न्यन्यं निर्मलाया छाति तज्याइ थें जुल। आपालं सम्पत्ति त्वःता थकूगु दु निदुया बौनं। निर्मला 19 दँ दुबलय् दच्छि दुम्ह म्ह्याय् त्वःताः बौ मदुगु खः। व हे म्ह्याय्या ख्वाः स्वयाः निर्मलां थःगु याकः जीवन हनाच्वंगु खः। आपालं पंगः पःखाः हाचां कयाः एमए तक ब्वनाः निर्मला अफिसर तक जुयाच्वंम्ह। थौं वइ नुगलय् तःधंगु घाः लाःगु दु, म्ह्याय्यात गुकथं ह्यय्केगु। अथे धाये मफयाच्वन, धात्थें धायेगु खःसा म्ह्याय्यात स्वयाः अप्वः घाः वइत लाःगु दु। उलिमछि धन सम्पत्ति दयां छु याये, धिबां मनया शान्ति व भाग्य न्याना काये मफु खनी। निर्मलां ताहाकय्क झुसुकातल। वं मनमनं बिचाः यात, म्ह्याय्या खुसि स्वयाः धिबा तःधं मजू, उकिं व गन जक मथ्यं। धाःमि झाँक्री गुलि क्यन, द्यः वइथाय् ग्वःकः थ्यन, गुलि द्यःयात भाकल यात, गुलि डाक्टर वैद्य क्यन। छुं सीप लगय् मजुइवं भारतय् जक मखु, अमेरिका तक वनाः नं क्यं वन। उलि यानाः नं मजुसेंलि बल्ल निदुं मां जुइगु असम्भव धकाः सिल। वइत नं थः म्ह्याय्या मस्त स्वयेगु इच्छा दु। मेपिं छय् छुइ दुगु खनीबलय् वइत नं थः छय् छुइया ख्वाः स्वयेगु इच्छा जुइ। तर छु याये, वइ पुलां जन्मया पापं पुंगु खः ला अथवा द्यवं हे मब्यूगु खः। अजिर जुयाः थथे बिचाः यायां छन्हु आकाझाकां वइत लुमना वल। 55 दँ दुम्ह छम्ह अमेरिकी मिसां भाःत मकासे अर्थात् कृत्रिम गर्भाधान यानाः मचा बुइकूगु बुखँ। वइत नं अथे हे सुं मिसा छम्हय्सिया मचा छेँय् बालं कयाः रञ्जनया वीर्यं मचा बुइकेगु उपाय लू थें जुल। अले अज्याःपिं मिसा माः जुल, तर सुं नं मिस्तय्सं धिबा कयाः कतःया लागि मचा छेँ बालं बीगु आँट मयाः। मिस्त धिबाया लागि थःगु म्ह मीत तयार जुइ, समाज व धर्म खनाः मग्याः। तर मेपिनि पुसा कयाः मचा बुइका बीत हिम्मत धाःसा सुनां याये मफु। अय्नं निर्मला निराश मजू, हार हे मचाः, मेगु छुं उपाय दइ ला धकाः बिचाः याः जुल। वइ मनय् हाकनं मेगु बिचाः वल। थःम्हं हे रञ्जनया पुसा कयाः मचा बुइका बी फुसा ला इमिगु समस्या समाधान जुइ। थ्व उपाय नं याना स्वये ला? आधुनिक विज्ञानया आविष्कारयात छकः छ्यलाः छाय् मस्वयेगु? वं थःगु बिचाः म्ह्याय् व जिलिजंयात न्यंकल। थ्व खँ न्यनाः न्हापां ला इपिं थारा नुल। छम्ह मांनं थः म्ह्याय्‌या लागि काय्‌ति ग्यंम्ह जिलजंया मचा पुसा अर्थात् वीर्य कयाः मचा बुइका बीगु सम्भव जुइ ला? समाजं छु धाइ? तर निर्मला धाःसा न्ह्याथे यानासां म्ह्याय्‌या लागि न्ह्यागुं झ्यातु कुबीत नं तयार। म्हय् स्वापू का पाप, तर म्हय् स्वापू मतसे मचा बुइके फुसा छाय् लिफः स्वयेगु? माल धाःसा थःगु म्हया ब्वलाः रञ्जनयात दान बी माले फु। अथे हे वइपाखें नं म्ह दान काये ज्यूसा वइ मचा पुसा कयाः मचा बुइका बिलं छुकिया धर्म नष्ट जुइ? थुकथं निर्मलां म्ह्याय् व जिलजंयात ध्वाथुइकल। निर्मलाया म्ह पाय्छि जू मजू धकाः डाक्टरी जाँच याकल। भाग्य धायेमाली 45 दँ दुम्ह निर्मलाया म्ह मचा बुइकेत पाय्छि जूगु सीदत। वं रञ्जनया मचा पुसा कयाः मचा बुइकाः थः म्ह्याय्‌या सुखया लागि समाजया तिरस्कार व धर्मया हाथ्यायात नं छातिइ फयाः कायेत तयार जुल। नापं बच्छि सम्पत्ति म्ह्याय्‌या नामय् च्वयाबिल। अले थः तथागतया शरणय् वनाः थःगु दक्व सम्पत्ति परोपकारय् खर्च यायेगु क्वःछित। बाखं क्वचाल।